हेलो हाय नमस्कार मु अकुआ कहानी आज पुणी नहीं करी आसी गोटे नुआ रेसिपी कढ़ाई चिकेन दम बिरयानी। तो यही बिरयानी जो मैंने बैचलर अच्छा कि जो मैंने भी फैमिली रे अच्छा तो से मैंने जल्दी रे बहुत जल्दी करदे और जल्दी करले मध्य ना पूरा टेस्ट पूरा ऑसम माने बहुत टेस्टी खाए आपन पूरा लगे जो मु बिरयानी ही खाऊँ अलग किसी भावेनि। देखो केमती करिया मुझे फास्ट बिरयानी राइस बा बासमती राइस टिके लंबा लंबा राइस आपण नेबे। तो आपण नेबे ताकू टिके कोन करिवे पानी रे 10 रु 15 मिनिट भिजिया पे छाड़ी देबे। तो एबे मो गोटे हांडी गोटे आपण बड़ डिश नहीं परिवे। तो सेते पानी गरम करिवे सेते गोटा मसला जमती कि जीरा पान मधुरी अलैच लवंग गुजराती कस्तूरी मेथी आपणकर लवंग ये सबू आपन कौन करेंगे ये पकेबे माने पानी न गरम हेले भी ठंडा ये पकेबे। आ लेंबू आपन कौन करेंगे गोल गोल काटी दीटा पकेबे कस्तूरी मेथी पकेबे तेजपत्र ये सबू आपन पकेबे। तो पके सारा ताको पानी फुटिया छाड़ी देबे। आउ सेतिरे मने करी लूण आ तेल देबे। लूण आपनकर टिके जेंती पानी अनुसार देबे कम देबेनी टिके देखी करी सेमती स्वाद अनुसार देबे। आ सेतिरे ऑयल पकेबे। ऑयल आपन पकेइले आपनकर राइसटा केबे जाकीबनी पूरा खोला खोला रहबो। तापरे ए जो चावल माने 10 मिनिट आपन भिजै देबे ताकू 3 रु 4 थर धोइबे। आपन जिते थर धोइबे ना आपन देखुते धला धला बाजी माने सेटा मंडटा आपनकर भल भाबरे पळै जिवो। ए मंडटा रहिले आपन चावलटा जेते आपन भात करिवे त आपन लागी लागी रहबे। ए मंडटा जदी पळै जाउचे ताहले आपनकर भातटी माने पूरा गोटा गोटा छड़ा छड़ा ही रहिबो। बिरयानीटा में मध्यम बहुत टेस्टी रहिबो। देखंतु एटी पानी फुटी नाही तो पानी जेतेले आपनकर फुटी जिवो। देखंतु एबे पानी फुटी गला जेतेले पानी फुटी जिवो आपन कोन करबे चावल पकाइ देबे। चावल पकई सारा मन करी चावलटा को टिके गोलई देवे। कारण आपन जदि चावल न गोलेबे जेहेतु चावलटा ठंडा पानीटा गरम तले लगिज तो तेणु करी आपन कौन करेंगे गोटे सेकेंड हो पचे गोले देवे। तापर आपको जोर आंचरे पूरा हाई फ्लेम में आपको कौन करेंगे फुटिया छाड़देवे। जो फुटीज स्लो करेंगे कि हाई करेंगे मीडियम आंचरे माने भात हवापाई मिनिमम 80% 70 ରୁ 80% हम तो से पर्यंत रखे। तापर ये मु चिकेन नेली चिकेन ने जी आमर मसला अच्छी जमती कि चिली पाउडर जीरा पाउडर धनिया पाउडर लूण आमचूर पाउडर आठी आमचूर पाउडर जमीते हेले यूज करेंगे। तापर जिंजर गार्लिक पेस्ट दही लेंबू आपणकर सबू किछि आपण एठी पकेबे। पकई सारा पर आपन कौन करेंगे ता सहित आप चिकेन मसला पाउडर पकेबे एथिरे। तो ये सब पकई सारा पर बहुत भल भाव में गोलई देवे। ठीक अच्छे जी आप मसला अच्छी जमती कि पूरा भल भाव में गोलई दे मिनिमम 30 मिनिट्स मैरिनेट कर रखिदेवे। मैं घोड़े कर कौन करेंगे रखिदेवे। तो रखिदेले तार जी भी मसलार जहाँ फ्लेवर सब चिकेन भीतर को धीरे धीरे जीव। आपड़ जदि 5 आवर्स 6 आवर्स रखिए बहुत भल। ठीक अच्छे मिनिमम 30 मिनिट्स रु 1 आवर आप रखिए। देखो ये 80% राइस कुक हो गला। कुक हो सारा मुझे गोटा गोटे बड़ थाले बाहर करदेली ठंडा हाँपाई छाड़ी एमती कले आप बिरयानी बिल्कुल भी लगे पूरा गोटा गोटा पूरा माने जमती आप रेस्टोरेंट खाऊँ सेमती ही आपंकर चाउलटा देखा। एबे कड़ारे किसी तेल देली तापरे लंबा लंबा करी पियाज पूरा पतला पतला काटी से पियाज को भाजी दे। देखो मुझे अल्प मुझे मो भी जी रेसिपी आप हेल्दी वे रे पाइबे। बेसी तेल बेसी मसला यूज हुए नहीं जिते कम तेल रे मु यूज करे। तो आप चाहिए जदि एठी बड़ कड़ारे तेल बहुत सारा दे आप पियाज को भाजी पारिबे। ठीक अच्छे जदि सेटा आपण ऊपर डिपेंड कर किंतु मुझे कम ऑयल यूज कर तो मुझे अल्प तेल रे टिके टाइम लगे किंतु आपणकर हो। तो ये आप काजू किशमिश दुटा पकईदेवे। पकईकरी आप कौन करेंगे पूरा रेड हवा पर्यंत पियाजटा को भल भाव में भाजीदेवे। देखो तो पूरा एबे आप छाणुंट यही कलर पूरा ब्राउन कलर आसीज रखिदेवे।
तापर से कढ़ाई आप तेल देवे ये आ कि पियाज फियाज कि पका दरकार नहीं जो मैरिनेट चिकेन थी से मैरिनेट चिकेन आप करेंगे तेल टिके अधिक देवे ये समय कारण ये तेल केवल चिकेन नुहे आपणकर राइस रहिबो तो आगु 3 ରୁ 4 मिनट टिके कषी देवे हाई फ्लेम रे तापर ताको स्लो गैस करी कवर कर देवे जमती चिकेनटा सीझी जीवो जमती आपणकर 20% चिकेन सीझी जीवो सेथिरे आपण कोन करिवे धनिया पत्र पुदीना पत्र पकई देवे केते जण एठी कोन कोनती टमाटर मध्ये यूज करंती किंतु मते टमाटर किछि पसंद नाही तो आपण एमती डायरेक्ट माने सहज ऊपर कहली बैचलर मानक पई आ जो माने फैमिली मैन बहुत तरतर अछंती जॉब करछंती करि परनांती तो एमती थरे करी देखंतु आपनकर सब एठी मो टिके सिनेमम पाउडर बा दालचीनी पाउडर एथिरे पकईली तापरे आपनकर बिरयानी मसला एथिरे बिरयानी मसला रा पाउडर जो आसुची सेटा आपण पकई सारा पर किछि समय पे देखंतु एठी पानी तार आपे आपे भाजी कारण से दही मिसिची ना से पानी आपे आपे बाहर आपन कौन करेंगे ताकू सीझापी छाड़देवे तो जिते चिकेनटा आपंकर सीझीज पानी माने पूरा कम हेनी कि पूरा मरी नथिबो अल्प किछि देखंतु अल्प किछि पानी अच्छी तो से समय आपन कौन करेंगे भात देवे जो भात पूरा ठंडा हो जाइथिबो से भात देवे भात को पूरा चारिपटे पूरा चारिआडे पूरा खेलाई देवे तापरे भजा पियाज आपन जो रखिथिले पियाज सहित काजू किशमिश ता सहित धनिया पत्र पुदीना पत्र मध्ये आपन पके पुणी आ गोटे लेयर करिवे सेमती आपन लेयर आपन जेते कर परिबे सेटा आपन ऊपर डिपेंड करछि सब लेयर कर साला परे आपन कोन करिवे सेतिरे टिके घिया देवे चारिपटे घिया दे पूरा स्लो गैस रे आपन कोन करिवे गोटे कवर दे बसई देवे ठीक अच्छे से कवर आपन देखंतु पानी से जो चिकेन ना पानी आपन केते रखिचंदी ता ऊपर डिपेंड करछि कारण चिकेन पानी आपन यदि बहुत रखिचंदी तो बेसी भी भल लागिबोनी कारण भात हेई देइछि तो टिके दम दिया होउछि तो आपन गैस ऑन करथिबे तेनु करी यदि पूरा यदि मार देथिबे तो आपन को भातटा पोडी जिवो ठीक अछि तो मु कहली पानी टिके रहिथिबो तो आपन 3 ରୁ 4 मिनिट कर परिबे नले गोटे चटचट आवाज हेले आपन कोनकर दम बिरयानी आपनकर हेई जेथिबो रेडी हेई जेथिबो देखंतु आपनकर दम कढ़ाई चिकेन दम बिरयानी रेडी अछि एबे आपन गरम गरम सर्व करी खाई परिबे देखिबे केते टेस्टी जूसी बहुत भल लागियो पूरा होटल स्टाइल दा आपन जदि एई चैनल टी भल लागुची ताले एई चैनल को जल्दी करी लाइक शेयर सब्सक्राइब कर दियंतु आ मते कहंतु ए बिरयानी टी आपन को केमती लागिला।